हाँ, होगे मया जोड़ी मया, मया मा मोला फांस डारे। जी, आपके हीरोइन कहाँ है सर, दिखत नहीं? मोर हीरोइन तो, हाँ। मन्नू करके नाम है ओमे मोर, जी। जेन में हमर गोकुल भाई भी है मोर इंस्पिरेशन। हाँ। ऐसे तो मैं कोनो ल बनाया नहीं हूँ भैया। जी। मया होगे मया पूरा भारत के साथ साथ पूरा विश्व में वायरल होथे। जी हाँ संगवारी हो, गाना तो आप मन सुन चुके हो, अउ बहुत ज्यादा कमेंट आत रहिस हे हमन ये गाना के सिंगर मन से मिले हन त भाई एक्टर से के साथ मिला भाई, ओकर इंटरव्यू ले, ऐसी कहत रहे हो। तो संगवारी फाइनली हमारे साथ में मौजूद है आदित्य महोबिया। स्वागत है सर, ग्रैंड तरीका से। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो सर आप मन? सब एकदम बढ़िया, बहुत बढ़िया हूँ। जी आप सर। मन बताओ। हमू मन मस्त है सर। लइका जैसे ही बड़े होथे तो सबसे पहली ओकर जबान से निकलथे, माँ बाप के नाम निकलथे। जी, जी। हमन आजकल इन दिनों देखत हन कि लइका के बच्चा जो है एकदम इतना छोटे उम्र से जो है मया मया के गाना गाथे। मया मया बोलथे। और ये ज्यादा दूर के बात नहीं, मोरे घर के लइका के बात है। हमरो घर के लइका मन के बात है, जो जो लइका मन है सब मया मया गाना में इतना भाई नाचत है, का बताऊं। जी, कैसे लगथे बताओ सर? बहुत बहुत खुशी होत, बहुत खुशी होत कि इतना ज्यादा ही हिट हो है हमर सॉन्ग हा, जी। जो पूरा देश भर में चलत है, जी हमर सर। भारत ला छोड़ के भी बाहर चलत है। जी सर, हमन देखें कि ये जो एल्बम आपके गाना आ रहिस हे, है ना, इतना ज्यादा सुपर डुपर होगे, ब्लॉकबस्टर होगे, तो आने वाला फिल्म जो डाली अगेन, ये फिल्म में भारती वर्मा मैम कैसे ला दिस? तो सबसे पहली तो मैं हा एक सोशल मीडिया इन्फ्लुएंसर बोल सकत हूँ। जी। तो वीडियोस वगैरह बनात हूँ और मेन मैं हा डांसर हरों। हाँ। तो पहले डांस वीडियो बनात रहूँ, फिर कॉमेडी वीडियोस बनाना चालू करे हूँ, जिनमें मोर माँ के बहुत बड़े हाथ है यहाँ तक मोला पहुँचाए बर। हाँ, हाँ। तो जैसे जैसे मोर वीडियो वायरल होना चालू होइस, जी। तो वैसे मोला डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन के जो एसोसिएट डायरेक्टर है सर हमर खेमराज देवांगन, तेन ह मोला कांटेक्ट करिस इंस्टाग्राम में, हाँ। कि भाई आपके लिए एक ठो रोल है करके। तो मोला पहले विश्वास नहीं होत रहिस हे कि भाई मूवी के लिए, मतलब असली है ना। अब मैं पूछत भी रहा हूँ कि असली है ना भाई, तो कोई बताही थोड़ी असली है कि नकली, बट असली है ना भाई पूछो तो वो बताथे कि हाँ भाई रियल है, रियल हरे। जी। तो आप मन बर एक ठो रोल है करके, करहू कि नहीं, तो मैं बोला बिल्कुल करहूँ भैया। तो वो ओखर मतलब वीडियो के जरिए ही मैं यहाँ तक पहुँच पा हूँ, जी। कि मूवी में मैं आप मन ला दिखूँ। 27 तारीख के हमर मन के मूवी आथे डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन, मोर पहला मूवी हरे ये है। और हीरो आपे मन है? नहीं, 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 हीरो मैं ना। लेकिन, हाँ, हाँ। डार्लिंग अगेन में हीरो है हमर नितिन देशमुख भैया है और श्रीपर्णा लश्कर हीरोइन है। लेकिन संगवारी इतना ज्यादा हाईलाइट हो गए कि भारती वर्मा हा मजबूरन जो है फिल्म के पोस्टर में भाई साहब के जो है पोस्टर आगे में लगे दिखाथे। नितिन सर है, नितिन सर अब पीछे हो गए। जी, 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 बिल्कुल, जी सर। बिल्कुल, बिल्कुल। अभी हमर मूवी बर वो गाना भी डल चुके हैं, मया होगे मया, जी। जो कि आप मन देखे ही हो स्कूल यूनिफॉर्म में। जी। जी। जी सर, इन दिनों सर आपके डांस स्टेप, मतलब कब से डांस करत हो सर, आप मन बताओ? मैं तो ऐसे जब मैं स्कूल में रहूँ तब से डांस करत हूँ। जी। फिर यहाँ डांस एकेडमी ज्वाइन भी करे रहूँ मैं रायपुर में आके। जी। विशाल बघेल करके सर है हमर, जी। ओखर भी बहुत बड़े हाथ है मोला डांस सिखाए बर। फिर ओखर बाद सिर्फ डांस ही करत रहूँ मैं पहली तो, अभी भी डांस ही करत हूँ मैं, डांसर ही हरों। जी। फिर कॉमेडी वीडियोस ही बनाना चालू करे हूँ। जी। अपन टैलेंट अगर दिख पात है तो दिखाओ, जरूर दिखाओ भाई। अगर सोशल मीडिया में आप मन जो करत हो वो अच्छा है तो दिखाओ। जी। काहे ओखर से ही आप मन के एक पहचान बन पाही। जी। तो ये भी जरूरी है। और मैं थिएटर भी करे हूँ खैरागढ़ यूनिवर्सिटी से। जी सर, दिन ब दिन देखत हन आपके चाहने वाला इतना ज्यादा, मतलब बहुत ही तादाद में बढ़त जाथे सर। आने वाला समय में आप मतलब एज ए हीरो के रूप में देखना चाहत हैं तो कोई ऐसे कुछ अनएक्सपेक्टेड चीज हो कि आपको कोई फिल्म में साइन हो गए हीरो के रूप में? नहीं, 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 अभी तक तो नहीं हो हैं। जी। अभी तक तो नहीं हो हैं, अभी सिर्फ मैं एल्बम ही करे हूँ, एल्बम ही करत हूँ। जी। और प्रयास रही मैं कुछ अगर अच्छा कर पाऊँ अपन ऑडियंस मन बर तो। जी। बहुत जल्दी कुछ अच्छा लाए के कोशिश करहूँ। जी, फिर तो का सपना है सर, बताओ सर, आपके आने वाले फ्यूचर में? और ऐसे तो मोर बचपन से सपना एक डांसर बने के है। जी। तो मैं वो चीज ला तो नहीं छोड़ सकूँ। फिर एन एक्टर भी ऐसे कोशिश करहूँ कि अच्छा बन पाऊँ। जी, आपके हीरोइन कहाँ है सर, दिखत नहीं? मोर हीरोइन तो महू ल नहीं पता कहाँ है देना, कुछ काम की वजह से नहीं आ पाइस वो है। जी। तो ओखर बर मैं क्षमा चाहता हूँ ओखर तरफ से, आप मन से। हर किसी के मतलब सर रहिथे, आपके कोई इंस्पिरेशन है? मोर इंस्पिरेशन? जी। मोर इंस्पिरेशन? हाँ। ऐसे तो मैं कोनो ल बनाया नहीं हूँ भैया। जी। जो होइस हे अपने से होत हे, सब फैमिली वाले मन मोर सपोर्ट करथे, मोर दोस्त मन सपोर्ट करथे, जी। जितना भी मोर चाहने वाला है, जी। तो सबके सपोर्ट से ही मैं आगे बढ़ पाए हूँ। जी, जी। तो अभी तक तो कोई इंस्पिरेशन वाले बात नहीं है, जी। बट फैमिली सपोर्ट से ही आ पाए हूँ। जी, अउ डांस वांस के बात करबो तो डांस वांस कोई ऐसे जेला देख के आप मन सीखे हो, मतलब ओकर जैसे डांस करना है, ओकर पहली रियलिटी शो चले, पहली रियलिटी शो चले टीवी मन में, अभी तो बहुत कम हो गए है। जी। तो वो सब चीज देख के मैं ह डांस करना चालू करे रहे हूँ स्कूल टाइम से। जी। ऐसे प्रॉपर कोकरो नाम तो नहीं है, जी बट सर, इतना अच्छा डांस कर लेता सर आप मन, कुछ और कुछ बाहर तक के जैसे कि शो वगैरह चलथे तो कुछ प्रयास करे हो बाहर तक डांस के? हाँ, मैं एक बार इंडियाज बेस्ट डांसर की ऑडिशन में गे रहूँ। क्या है, डांस तो मेन है, अगर डांस आप मन ला अच्छा आथे तो जरूर आप मन पहुँच पाहू, तो ओखर बर थोड़ा सा कमी रह गिस मोर अंदर। जी। तो अब बस कोशिश है कि कहीं ना कहीं पहुँच जाऊँ। जी सर, सबसे पहली गाना सुना दे सर, आपके जो रिसेंटली बहुत ज्यादा वायरल चला है। मैं सिंगर थोड़ी हूँ भैया, गाना सुना दूँ। लेकिन गा सकता हूँ थोड़ा से। और हुक स्टेप एक थोड़ा बहुत। ऐसे नाचत नाचत गाना। हाँ, तब तो ज्यादा मजा आए। हाँ। आपके चाहने वाले पहले गाना, पहले गाना। हाँ। मया, मया होगे मया, मया मा मोला फांस डारे रे। हाँ, होगे मया जोड़ी मया, मया मा मोला फांस डारे ना। ये सुन के सिंगर मन मोला गाली दी भाई। नहीं देवा सर, बहुत अच्छा गाता है। बहुत ही प्यारा गा है हमर आचार्य साहू अउ अनीता मंडल मैम। जी। काहे कि आदमी मन वीडियो देखे से पहली गाना सुनथे। जी। तो गाना अगर आदमी मन ला पसंद आ गे तो वो जाके देखही कि भाई ये है का। जी। तो ओखर वजह से सॉन्ग भी हिट हो है। जी। सबके हाथ है, मोर अकेला के बात ही नहीं है। जी। पूरा टीम हमर मन के सपोर्ट करे, जेकर वजह से इतना गाना चल पाथे। जी सर, हमन थोड़ा आपके नजदीकी जीवन के ओर बढ़थन के, मतलब शिक्षा दीक्षा का है और रहना कहाँ होथे? कहाँ होथे? जी। मैं हरों छुईखदान के रहवैया, जी। खैरागढ़ छुईखदान गंडई जो जिला है, जी। वहाँ के रहवैया हरों, वहीं मोर पढ़ाई लिखाई हो है। जी। और खैरागढ़ यूनिवर्सिटी से मैं थिएटर करे हूँ। जी। ऐसे तो ग्रेजुएट हूँ, फिर अब यही मूवी लाइन में चलत हूँ। जी, कहाँ तक पढ़ाई करे सर? नहीं करना, रिवील नहीं करना। ग्रेजुएशन, बीए कहते ना, बीए, प्लेन बीए। अच्छा। ग्रेजुएशन करे हूँ, ओकर बाद थिएटर करे हूँ मैं, डिप्लोमा। जी। जी। आपके अपकमिंग प्रोजेक्ट के बारे में सर बताना चाहूँ? Upcoming projects? हाँ। अभी तो फिलहाल एल्बम ही है। अभी मोर तीसरा एल्बम आइस हे, दिल के बाजार करके। जी। फिर ओकर बाद एक दो एल्बम अउ है। जी। फिर अभी अउ आगे के तो नहीं सोचे हूँ, जो चलत है वो भगवान देत है। जी सर, ये डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन में आप मन के कैसे टाइप के किरदार रहने वाला है? हाँ, ये में जैसे मोर रील में आप मन देखे हो कि कॉमेडी वीडियोस बनात हूँ मैं, तो वैसी सेम एकदम चुलबुला से कैरेक्टर है ओमे। हाँ। मन्नू करके नाम है ओमे मोर, जेन में हमर गोकुल भाई भी है मोर साथ में, मैं मतलब गोकुल भाई, मैं और नितिन देशमुख हीरो, हम तीनों जन दोस्त रहिथन ओमे। जी। फुल हंसी मजाक ही ही बक बक वाले हवे। तो मूवी में आप मन ला लव देखे ल मिली, एक्शन देखे ल मिली, कॉमेडी देखे ल मिली। जी। तो बहुत ही मजा आने वाला है मूवी देख के। तो महू बहुत एक्साइटेड हूँ, काबर कि मोर पहला मूवी हरे। जी। और थिएटर में जाके देखूँ तो बहुत मजा आ जी। मोर फैमिली वाले मन सब आही, फैमिली वाले मन आही, दोस्त मन आही, सब झन बहुत बेसब्री से इंतजार करत हे। हाँ, तो बिल्कुल 27 फरवरी के देखे ला झन भुलाव, है ना? कौन सा फिल्म? डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन। हाँ संगवारी हो, और आपके उज्जवल भविष्य के लिए आप मन ला शुभकामनाएं देना चाहत हन हमन ला। बहुत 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 धन्यवाद। जी, thank you sir. जय जोहार, जय छत्तीसगढ़।